3 दिन ହେଲା ସେ ମାରୁ ହେଇଛି ତାକୁ ଧରି ଖାଉଛ ବା ଛି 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 ଲଜ୍ଜା ସରମ ପିଟା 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 ଏ ରଖ ତ କ୍ଷୀର ପୁଅ ରଖ ନାଗ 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 ମୁଁ ବଡ ବଜାତି ବାଇକ୍ ତୁ ଚିହ୍ନିଲୁ ମତେ ମୁଁ ଯେତିକି ଭଲ ସେତ ପତା ମାରୁଛୁ କଣ ରେ ତାକୁ ଠେଙ୍ଗା ଆଣ୍ଡେ ତମ ଠେଙ୍ଗା ମାରୁଛୁ କଣ ରେ ଆରେ ସିଆସି କଣ କହିଦଲ ମାରୁଛୁ ଆରେ ସିଆସି କଣ କହିଦଲ ମାରୁଛୁ ଆରେ ସିଆସି କହିଦଲ ମାରୁଛୁ ରେ ଆରେ ତୁ କଣ ରେ ତୁ ନାଗେ ନା ମୁଁ ଅଛି ଚା ସିଏ ଥାଉ ତୁ ଆମ ସାଙ୍ଗେ ଚା ଆଲେ ଆଲେ ହେମ ତୁ କଣ ମୋ ଘର ତାକୁ ନେଇ ଗଲାଣୁ କିଲା ନା ପିଲା କଣ କରୁ କଣ କରୁ କଣ କରିବି କଣ କରୁ କଣ କରୁ ବଡ ସାହସ ହେଇଗଲା ତୁ କଣ ମୋ ଘର ତାକୁ ନେଇ ଗଲାଣୁ ଏ ହେମ ଭଲ ତ ସାଥି ହତେ ନା ରେ ଯିବ ନାହିଁ ଯିବ ନାହିଁ ଆଲା ହାତ ଲେ ହଉଛୁ କଣ ଯିବନି ବୋଲି କହୁଛୁ ଏଇ ଡାଲି ଡାଲି ତମେ ଯିବ ଏଇ ତା ପାଖକୁ अरे रख तो ख्यार पुआ ए बुढ़ी मार ख्यार पुआ तू देखि के पळे जाउ रे ए दे तू चिन्ह तुला म केमती बसत बाकी ना ना चिन्ह रे हां अरे क्यों न चिन्ह दो ए बरे जाने रे आधा लाइला का डाकु राती सोइला का डाकुनु सेटा हबनी अरे पकोड़ा ए भलो दस जान तू केमती बड़ बचत बाकी ना आ मो संगे आ समोसा रे नहीं नहीं अरे जीवन हेला अरे दे रे दे हां दे हां दे बारे लु बारा के दे हाथ लगा के तू जानी नु मुकर ए ये मो पट्टा पचाती बाइक ना मो पट्टा पचाती बाइक ना शिखे कौन करछु ताको शिखे कौन करछु ए लागिबा अरे बा सते तू जिपु ना नहीं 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 हबनी छाड़ी नहीं तो राउ नहीं छोड़ेगा नहीं छोड़ेगा क्या करेगा कोई हिंदी कहल अरे हिंदी कहल तो बड़ साहस हो गला मत जवाब देलानु अरे छील चिया पड़ भासी जाऊलु बड़ नाई उधारी आनली तते ए टाकुआ गल मांस लगे जवाब दो मत किलो दे पिला छाड़ी बुनी नहीं हला है रांटो तू रांडो बोला रांडो तो घर भागी बोला रांटो अरे मु छात पके बिला रांडो तो खीरा छिड़ी बोला रांटो मु छाना कर बिला रांडो तुम्हारे रे पड़े जब आउ केते अछंती मु धरी भी आंकु घइता करबी आंकु घइता करबी हां बुढ़ा घइता करे भला ओरो ए आती तत्ते तो मारी भी तापर जो कथा तू रहिला सिना कि मैं होय तक लेके दिबो हला रांटा आती तो मार मारू मार देबी मार देबी मारी भी ना जाबे बड़े जाने रे नगर पर जाबे एमा डाक्टर डाकगा पैसा पत्र जुगार गा नगर बड़े जाने रे एमा गोणिया की डाकगा झारा पुका जल्दी करा एमा ए साइड टोका माने कले हरबर कले हरबर एमा चिरी देलु फारी देलु रे मल बोले ढरा ए साउकारे
ମୋ ସାମାନ ଦେଖେ ଦେଖେ କାରୁ ପଇସା କାଢ଼ିବି ସାଉକାରେ ବଡେ ତୁ ରାତିଆ ଗରମ ପେଟ ନଉ ଜାରି ମନା ନାଇଁରା ଆଇକେ ସାଉକାରେ ଆଉ କଣ କାମ ଅଛି କି କାଟିବା ଆମର ଧାନ ଧାନ କଟା ହବ ଧାନ ବିଜା ହେଇଗଲା ହଁ ଧାନ କାଟିବ ହଁ ଆମର ଧାନ ଯାହା ସବୁ 5 ଗଣା କେ 5 ଟଙ୍କା କିଆରି ପଡୁଛି ହଁ କାଟିବାକୁ ହବ କାଟି ପାରିବ ନା ହଁ କାଟି ପାରିବୁ ଯେ ଗୁତାକୁ ଦବ ନା ବୁଲକୁ ଦବ ଦି କଡେ ଦି କಡೆ ଦବ ହଁ ହେଲେ ଗଲା ବର୍ଷ ଟିକେ ଉଠେଇକି ଦବ ନା ହଁ ମଡେ ମଡେ ଦିଆ ହବ ଆରେ ହେବ ଓ ହେଲେ ଗୁତାକୁ କାଟେ ନା ବୁଲକୁ କାଟି ହେଲା ଏଥର ଚିତ୍ତି କରେ ହଁ ଦିଆ ହବ ସନ୍ଧ୍ୟା ବେଳୁ ଦିଆ ହବ ସନ୍ଧ୍ୟାଳୁ ତତେ ବଡେ ଯାଉ 4-5 তোর ନିଆଁଟା ଆହୁରି ଆଉ ଦିଆ ହବ କାଟ କାର ହେଇଛି ବଢିଆ ଶୋଇଲା ସବୁ କାଟ ଦିଆ ହବ ମୂଲ ଦିଆ ହବ କାଟ ধানরে মানিয়া মিশু সরু সরু করিল বনিয়া বসু এবে সাউকু সুন্দর দিশু চালে চালে গলা মুসার মুসার তেণে ভরসা এবে জগতরে কলা বসা झाला मला एबे साको सुंदर दिसू दारे तटली बना नाही करू धई लोडना एबे काळ बयस सिना सीता सीता की जाणीची लमकर से छंदा कथा से तारा भण को देले विज्ञा काले हानो माता चला जिबाला माकरा जरा राथा ए बेचारी अरे पराबता बररागा चारा सागा ला बाओला बररागा चारा सागा बाओला ला बररागा चारा सागा महादेव करा मुंडारे पगावे गळारे झुलुची नागा
আম্ব গছ চকা ছাই না গরিল আম্ব গছ চকা ছাই না গরিল আম্ব গছ চকা ছাই তো সান বউলি চকটা খাইল বুলু থিলা সাই সাই ପିତଳ ଥାଳିଲା ବଉଳ ବାରିଲି ପିତଳ ଥାଳି ବଉଳ ବାରିଲି ପିତଳ ଥାଳି ଶିବ ପାର୍ବତୀଙ୍କ ଗଳାରେ ମାରି ଏବେ ପାଦ ପକେଇବେ କାଳି সাপ গোলা গাতে গাতে না গরিল সাপ গোলা গাতে গাতে না গরিল সাপ গোলা গাতে গাতে কার মোহনে লাগিছি ততে লো মুহ মরি দেলু মতে মাইসানা পোরো খালি লা বাউলা মাইসানা পোরো খালি বাউলা লা মাইসানা পোরো খালি মাইসানা গামে কি নাচা কালি বেবাটা চালে চালে মলে কুয়ারে পড়িলা ইটা না গরিল কুয়ারে পড়িলা ইটা না গরিল কুয়ারে পড়িলা ইটা একা জুয়ালি রে ভাঙিবি অন্টালো ছিকেইবি ধান কুটা হ্যালো বুঝে